आज भाई बाम्बो चिकेन करने आम गाँ जंगल भितर गलु बाउंस को भल भाव में धोईदेलु एपटे आमर सिपुआई चिकेन को भल भाव में धोई पियाज पकई पुका देला तापर अदा रसुण कंचा लंका बटा होता ताकू पकईदेला जीरा गुंड टे पकईदेला सुखिला लंका गुंड टे पकईदेला चिकेन मसला टे पकईदेला गरम मसला टे पकईदेला धनिया गुंड टे पकईदेला तापर चिली पाउडर टे पकईदेला बुझल कि तापर 200 ग्राम सोरष तेल पकई तल ऊपर ऊपर तल करना गुले गुला देला तापर नालिया सेक्सी टमाटो दीटा पकईदेला स्वाद अनुसार लुण टे पकईदेला तापर हलदी पाउडर निज स्टाइल छिंची चुचा देला मुई मो स्टाइल पकईदेली धनिया पत्र ये पकई पका दे सारापर जहाँ तेल थी सब बाउंस भितर पकई चिकेन आड़ू थरकु थर करना पूरे पूरा देलु तापर चिकेन फाइनाल रेडी होगा एपटे आम कदली पत्र को जाकी चुपा देना निआ जाना भल भाव में निआ भितर पकई पुका देलु एपटे आमर बाम्बो चिकेन पूरा रेडी खलिकी बाहर केलु बसी पड़लु खायापी जो गोटे कल ना हापुरी देली भाई कहली पूरा जबरदस्त चिन्नू भाई आड़ गोटे कल खाइला कहला भाई बोबाल है सिपुआ तो कहला पूरा मस्त है ए भाई आमर कहले समस्ते बोबाल ये कहला रविवार मुझे आइस खाऊनी खाटे माटे पूरा